जनकपुर धाम में प्रदेश सांसद की गाड़ी में भी जनमत के कार्यकर्ता द्वारा तोड़फोड़। जनकपुर धाम में डॉक्टर पर आक्रमण, मुंह में 8 गो टाँका लागल। बारा के चैनपुर स्थित शिव शक्ति बायोप्लांटिक प्रणाली में सीलबंदी, 3 जने गिरफ्तार, 8,454 जने में कोरोना संक्रमण, 5 जने की मृत्यु। राष्ट्रीय सभा निर्वाचन में मध्य प्रदेश के मतदान संपन्न, 366 जने कैलक मतदान। आ नेपाल के नया जनसंख्या 2,91,00,000, मधेश के 61,26,288। नमस्कार। बारा जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्रों में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करतनी हम नूर आलम बादशाह। अब खबर विस्तार में। राष्ट्रीय सभा निर्वाचन में मतदान करेला आयल प्रदेश सांसद के गाड़ी में भी तोड़फोड़ भइल बाटे। जनमत पार्टी के कार्यकर्ता सब मतदान करे आवल जसपा मध्य प्रदेश के सांसद अशोक यादव के गाड़ी में तोड़फोड़ कैले बाटे। जानकी मंदिर अगाड़ी उनकर तोड़फोड़ भइल बाटे। सांसद यादव सामान्य घायल भइल बानी। वहाँ के प्रदेश सभा अर्थ समिति के सभापति बानी। इससे पहले राम चौक में जनमत के कार्यकर्ता सब सरलाही के हरिओम नगर पालिका के प्रमुख आ उप प्रमुख सवार गाड़ी में भी तोड़फोड़ कैले रहे लोग। जनकपुर धाम से जनमत पार्टी के 7 जने कार्यकर्ता पकड़ाऊ पड़ल बाटे। मध्य प्रदेश में राष्ट्रीय सभा के निर्वाचन बिथोलेला खोजल गईला में उ लोग के पकड़ाव कल गई बाटे। जनकपुर धाम के विभिन्न स्थान से उ लोग के गिरफ्तार कल गई बाटे। जनमत के कार्यकर्ता सब किसान आंदोलन के नाम में बांस के भट्ठा सहित मतदान स्थल प्रवेश करे के खोजला पर प्रहरी संगे झड़प भइल रहे। झड़प के क्रम में 4 जने प्रहरी घायल भइले। धनुषा के प्रहरी प्रमुख प्रहरी परीक्षक बसंत रजौर बतैनी। आंदोलनकारी तरफ कई जने घायल भइल अभी तक जानकारी न भइल समेत वहाँ के बतैनी। ऐसे ही गिरफ्तार भइल 7 जने विरुद्ध मुद्दा चलावे वाला भइल बाटे। धनुषा के प्रहरी के अनुसार 7 गो गाड़ी में तोड़फोड़ भइल बाटे। जनप्रतिनिधि सबके मात्र न होके डॉक्टर लोग के गाड़ी में समेत तोड़फोड़ कइल गेल बा। जनमत पार्टी के कार्यकर्ता सब जनकपुर धाम में डॉक्टर ऊपर आक्रमण कैले बाटे। जनकपुर धाम के पिडारी चौक में जलेश्वर अस्पताल के मेसू डॉक्टर सतीश शाह ऊपर जनमत के कार्यकर्ता सब आक्रमण कैले बाटे। आक्रमण में पड़ के घायल भइल मेसू शाह के मुंह में 8 गो टाँका लागल बाटे। मेसू प्रदेश 202001 झ 0163 नंबर के सरकारी गाड़ी से बर्दिवास जा रहल बेरिया उनकर गाड़ी में आक्रमण भइल बाटे। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत सप्तरी में एक ट्रक में आगजनी भइल बाटे। सप्तरी के अग्निसायर कृष्ण सौरन गांव पालिका वार्ड नंबर 4 विशाल चौक स्थित पूर्व तरफ जा रहल ना 5X1911 नंबर के ट्रक में बीतल रात आगजनी भइल बाटे। मुर्गी के दाना लोड करके जा रहल उक्त ट्रक में रात के 11 बजे आगजनी भइल। इलाका प्रहरी कार्यालय कंचनपुर के डीएसपी राम कुमार यादव जानकारी दिले बानी। उनका अनुसार ट्रक में के काहे आगजनी कैले बा ई विषय में अनुसंधान हो रहल बा। ड्राइवर संपर्क में आयल नइखे। अज्ञात समूह द्वारा कल गेल आगजनी से ट्रक पूर्ण रूप में जर गइल बाटे। इससे पहले पुष 16 गते भी उहे गांव पालिका वार्ड नंबर 5 स्थित महोली पुल में भी एक ट्रक जरावल गइल रहे। बागमती नगर पालिका 3 रहे वाला 34 वर्षीय ढलक कहल जाए वाला संचर घिसिंग के घर में ताश खेल रहा अवस्था में घिसिंग सहित 12 जने के आज बीतल रात पकड़ाव कल गई बाटे। उनकर घर में जुआ ताश खेल रहा कह के सूचना के आधार में इलाका प्रहरी कार्यालय हरिवंश से खटल प्रहरी उन लोग के नगद 4,84,050 रुपया आ 16 गो कौड़ी सहित पकड़ाव कल गई बाटे। इस संबंध में प्रहरी थाप अनुसंधान कर रहा प्रहरी कार्यालय सरलाही जानकारी दिले बा। जैविक मल उत्पादन करे वाला स्वीकृत लेखी कीटनाशक दवाई उत्पादन करे के शिव शक्ति बायोप्लांटिक प्रणाली में सीलबंदी कल गई बाटे। जिला प्रशासन कार्यालय 12 से 12 के परवानीपुर गांव पालिका वार्ड नंबर 4 चैनपुर स्थित प्रणाली में सीलबंदी कल गई बाटे। 12 के सहायक प्रमुख जिलाधिकारी देवराज सेढ़ाई नेतृत्व के अनुगमन टोली से अनुमति बिना अवैध रूप में 12 वर्ष से कीटनाशक दवाई उत्पादन करके बिक्री वितरण कर रहल उद्योग में सीलबंदी कल गई बाटे। अवैध उत्पादन काला बाजारी कैले भेटला बाद उद्योग सीलबंदी कल गई। अनुगमन टोली में सहभागी जिला प्रहरी कार्यालय 12 के प्रवक्ता एवं प्रहरी नायब परीक्षक राजेश थापा जानकारी दिले बानी। पिछला 24 घंटा में देश भर में 8,454 जने में कोरोना के पुष्टि भइल बाटे। उहे अवधि में 5 जने के मृत्यु भइल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी दिले बा। पिछला 24 घंटा में एंटीजेन आ पीसीआर विधि से कल गेल 20,359 परीक्षण में देश भर में
8,454 जने संक्रमित बढ़ल बानी। ई संगे देश भर कोरोना संक्रमित के संख्या 90,067 जने पुगल बाटे। पिछला 24 घंटा में 4,433 जने संक्रमण मुक्त भइल मंत्रालय जानकारी दिले बा। मंत्रालय के अनुसार अभी तक 61,11,213 जने के परीक्षण भइला में जमा 10,54,088 जने में कोरोना पुष्टि भइल बाटे। इससे ही संक्रमित मध्ये 8,31,712 जने ठीक भइल बानी। ऐसे ही अभी तक 11,672 जने की मृत्यु भइल भी मंत्रालय जानकारी दिले बा। अभी तक कुल संख्या के 41% जनसंख्या से पूर्ण वैक्सीन ले चुकल मंत्रालय जानकारी दिले बा। राष्ट्रीय सभा सदस्य में निर्वाचन अंतर्गत प्रदेश 1 में नेकपा एमाले के उम्मीदवार सोनाम गेलजेन शेर्पा विजयी भइल बानी। अल्पसंख्यक कोटा से गठबंधन के उम्मीदवार जनता समाजवादी पार्टी के हेमराज राय के पराजित करत शेर्पा निर्वाचित भइल बानी। शेर्पा से 4,752 मत प्राप्त कैले बानी त गठबंधन के उम्मीदवार हेमराज राय 4,368 मत प्राप्त कैले बानी। राष्ट्रीय सभा अंतर्गत मध्य प्रदेश में मतदान संपन्न भइल बाटे। ई प्रदेश में 98% से ज्यादा मत गिरल प्रदेश निर्वाचन कार्यालय जानकारी दिले बा। कुल मतदाता 372 जने रहला में 366 जने मतदान कैल प्रमुख निर्वाचन अधिकृत ब्रजेश पैकरोल जानकारी देनी। आज जनकपुर धाम के महेंद्र नारायण निधि स्मृति प्रतिष्ठान में भइल मतदान में निर्धारित समय में 6 जने मतदान न कैल पैकरोल बतल बानी। मतदान न करे वाला में 4 जने स्थानीय तह के जनप्रतिनिधि आ 2 जने प्रदेश सभा सदस्य रहल बानी। निर्धारित समय में 6 जने नाइला से अब उ लोग के मत गिरावे के ना मिली कह के बतानी। मध्य प्रदेश में 2 से 68 जने स्थानीय तह के मतदाता रहला में 1 से 32 पुरुष आ 1 से 32 महिला से मतदान कल गेल बाटे। ऐसे ही प्रदेश से सभा के 102 सदस्य मतदान कैले बा। अब 3:30 ओकरा बाद अभी मतगणना शुरू भइल बाटे। मध्य प्रदेश में 2 पद के खातिर मतदान भइल बाटे। नेपाल के जनसंख्या 2,91,92,480 पुगल बाटे। तथ्यांक विभाग से आज सार्वजनिक कल प्रारंभिक तथ्यांक अनुसार उक्त जनसंख्या देखल गई बाटे। इससे पहले 2068 में कल गई गणना अनुसार नेपाल के जनसंख्या 2,64,94,504 रहे। इससे पहले सार्वजनिक तथ्यांक अनुसार प्रदेश 1 में 49,72,021, मध्य प्रदेश में 61,26,288, बागमती में 60,84,042, गंडकी में 24,79,445, लुम्बिनी में 51,24,225, करनाली में 16,94,881 और सुदूर पश्चिम में 27,11,217 जनसंख्या रहल बाटे। ऐसे ही हिमालय के क्षेत्र में जनसंख्या 17,68,108 6.9%, पहाड़ में 1,17,84,448 40.25%, आ तराई में 1,56,65,828 यानी कि 53.66% रहल बा। अब मौसम संबंधी जानकारी। रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज द्वारा मापन कयल गेल अनुसार सिमरौनगढ़ लगातार आसपास के क्षेत्र के अभी के न्यूनतम तापक्रम 19 डिग्री सेल्सियस रहल बा। इसी आज सवेरे 16 दोपहर 21 डिग्री सेल्सियस रहल रहे। आज रात में 12 डिग्री सेल्सियस तापक्रम रहे अनुमान कल गेल बाटे। इसी आज सवेरे 6:53 में बेर उगल है तो संझिया 5:41 में बेर डूबल बा। अभी के खातिर बादल खबर इतने जाते जाते प्रमुख खबर एक बार फिर से। जनकपुर धाम में प्रदेश सांसद के गाड़ी में भी जनमत के कार्यकर्ता द्वारा तोड़फोड़। जनकपुर धाम में डॉक्टर ऊपर आक्रमण, मुंह में 8 गो टाँका लागल। 12 के चैनपुर स्थित शिवशक्ति बायोप्लांटिक प्रणाली में सीलबंदी, 3 जने गिरफ्तार। 8,454 जने में कोरोना संक्रमण, 5 जने की मृत्यु। राष्ट्रीय सभा निर्वाचन में मध्य प्रदेश के मतदान संपन्न, 366 जने कैलक मतदान। आ नेपाल के नया जनसंख्या 2,91,00,000, मधेश के 61,26,288। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com आ हमरो पात्र में दुनिया भर के साथ प्रसारण हो रहल बादल खबर से प्राविधिक मित्र रुस्तम सहित हम नूर आलम बादशाह की विदा दी। नमस्कार।